तीन जे बळ बाकी है। ए धरणी आळे दवाया, और अगनवंशी ओ। भावतार जी, भावतार जी, भावतार जी। माता दांदल रे उदर उपजिया। ओ जन माता रमायो गो। भाव वंदे जी। कितना ही जोर खप ले तो बातों माया बार खनी सी। भले की कर लो, याद ही आवे, स्टेज माथे बैठा नी भैर जी कहता जा जणे। क्योंकि भाया बेन तो नाम ही सीता और राम। दोनों री नाम भेळो आ तो दादे रो नाम लेता जणे हियो भरीजतो। पण उपाय कोनी भाई। क्योंकि दिना लागा रूंखड़ा ही जावे। इसी प्रकार सीताराम जी पंचारिया मीठा गाया करता, मीठे गल में खुदरो रेखो। हमें लारे तो ली पीटनी बाकी रही है। दिखाता रिया हिया जी ढकनी देर दिखाओ तो ही। अगन कुंडी रे मांयने उपन्या रे सीधी उपन्या। क्योंकि ओरो अग्नि वंश है जो अग्नि रो है। धूणे री भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगटियोड़ा है और भभूता सिद्ध री चौथी पीढ़ी रे मांयने नखत बना परपोता है भाइयों। नव कुळी रा धरती पर नाग होया, बोने कब्जे करने वास्ते और अपने वास्ते सिद्धि पुरुष कलयुग रे मांयने अवतार लियो है। तो जूनी छावली है बड़े प्रेम और भाव यहाँ। अगन कुंडी रे मांयने उपन्या रे दीदी, उपन्या रे बीरा। बाप दी दांत कला क्यार सा करे। श्याम की, भभूता सदारे की, बोलिए निरंजन निराकार की, जगदम्बे मात की जय हो।